कांकेर जिला के नाबालिग आदिवासी लड़की संग सामूहिक दुष्कर्म के मामला अघुवाए हे। तीन आरोपी म एक कांकेर के सब इंस्पेक्टर घलो शामिल हे। पूरा मामला अंतागढ़ के हे। 29 मार्च होली तिहार के दिन गांव के पूजा ठाकुर के घर म तीन लोगन गए रहिन। वहां पहिली एक नाबालिग लड़की ह होली तिहार मनाए बर गए रहिस। जी हां, सब इंस्पेक्टर किशोर तिवारी, कांकेर निवासी विकास हिरदानी अउ कांकेर निवासी मनोज ठाकुर ह नाबालिग आदिवासी लड़की संग दुष्कर्म करिन। लगभग एक हफ्ता बाद म पीड़िता ह भानुप्रतापपुर थाना म जाके आरोपी मन के खिलाफ म रिपोर्ट दर्ज कराए हे, जेकर बाद भानुप्रताप पुलिस ह धारा 376 डी, 506 एसटी, एससी अउ पॉक्सो एक्ट के तहत म रिपोर्ट दर्ज करत हुए दू आरोपी विकास हिरानी अउ मनोज ठाकुर ला गिरफ्तार करे हे। वहीं सब इंस्पेक्टर ह फरार हो गे, जेला पुलिस तलाश करत हे। लड़की भानुप्रतापपुर थाने में रिपोर्ट दर्ज कराई है कि होली के दिन भानुप्रतापपुर की पूजा ठाकुर, वो उसको घर बैठ के जाना करके बोली और उसको रोक ली। और उसके बाद रात करीब 7 बजे तीन लड़के उसी के घर में आए, उनके साथ में वो अंदर गई और वो तीनों लड़कों द्वारा उसके साथ में दुष्कर्म किया गया। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूं झन जाहा, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।